भइल बाबे पाला न सहाता जाड़ा में सामान कठुआता। अच्छा तो भइल बाबे पाला तोहरा न सुहाता त ए भौजी एगो काम कर, पानी गरम करके अपन जुगाड़ में डाल लो, पाला ना लगे। तो का हाल बा भाई लोग, आई होप कि बढ़िया होगा लोग। तो भाई लोग आज हमनी के बात करे वाला भोजपुरी इंडस्ट्री के बारे में तो हमनी के भी पता बा। तो भाई लोग ये वीडियो शुरू से लास्ट ले देखिए लोग, वीडियो में बहुत मजा बा। तो भाई लोग वीडियो देखे से पहले हेडफोन जरूर लगा ली लोग। अच्छा तो तुहार बता रात भर में गीज दे, लात लगा के गीज ले बा कि लाड़ लगा के गीज ले बा कि तुहार सामान भीतर ले सीज गइल बा। ए भौजी जब भीतर ले सीज गइल बा तो एगो काम करो, हे सब लोगवा में बांट भौजी जब तुहार भतार तुहरा पाजा में पकड़ी तो तू पहना देबू का कि गिरे लागी। भौजी जौन तुहार गिरे तनु उ कटोरा में ना आटी, ओकरा खातिर बाल्टी लियाव पड़ी। हो सकता 2-4 लीटर दोनों में से गिर जाओ। तुहरा माना कइला के बाद भी तुहार सैया तुहरा मुंह में धरा देता त ए भौजी तब तो मुंहे में गिरा दे, तू चाट चाट के उजर कर दे तो तुहार जोवन गरमाइल बा उ हाथ फेर के नहीं खे, उ तुहार जोवन मिस मिस के गरम कइले बा। बात तो सही है। रात में कोइलस कांड उ भिनसारे भागल बा। अच्छा तो राते कह के कांड भिनसारे भागल बा। त ए बूजी इहो बता दो कि आगे से कइले बा कि पाछे से। ना ना तोहार बहन जो तो इहो बताओ कि आगे पेल ले बा कि पीछे पेल ले बा। जब पेल के भाग गई ओकरा बाद का मरले बा भातारा बुखार लागल बा रे माई। अच्छा तो भातरा मरले बा तो बुखार लागल बा। त ए भौजी शुक्र करो कि खाली बुखारे लागल बा, अगर दोसर रहित नु तो तोहरा गांव में लाड़ पेल के घर से भगा। घर से निकलला के बाद जान दरू का कर तू 200 में ऊखी मुजी में पेलवावे लग। मैं भोसड़ी के पागल भइल बाबे पाला न सहाता जाड़ा में सामान कठुआता। अच्छा तो भइल बाबे पाला तोहरा न सुहाता त ए भौजी एगो काम कर, पानी गरम करके अपन जुगाड़ में डाल लो, पाला ना लगे। जाड़ा में सामान कठुआता जाड़ा में सामान कठुआता। तुहार बहिन चलो भौजी सब केहू के देह कठुआला आ तहार जुगाड़ कठुआता। कई टिप पेलवाओ तरे रात बार बार पेलवावे खातिर नीचे के कपड़ा खोलबू तो तुहार जुगाड़ ना कठुआई तो कहा हमार लाड़ कठुआई। भीतर के हो मीटर हिल जाता, भीतर के हो मीटर हिल जाता। अच्छा तो तुहरा भीतर के हीटर हिल जाता। तो ए भौजी सीधा सीधी कहो ना कि कोनो पेल के वही में माल गिरा देता, अब तबे न भीतर के हीटर हिल जाता ना भौजी। सही पकड़े हैं। कितना ओढ़ी चादर नाही जाला देहिया के जाड़ न उड़ाला। आ कितनो चादर उड़ाली तो तुहार जाड़ ना जाला। तो एगो उपाय बताओ तनी, दिन भर लगातार पेलवावत रहियो, जाड़ अपने आप भाग जाए। झूला में रसगुल्ला न समाता, झूला में रसगुल्ला नहीं के समा। अरे तुहार बहन जो तो भौजी उ रसगुल्ला ना हो कि कहीं समा जाई, ओकरा के कहल जाला जो हमनी के कहे निसन चूची। तो बोरा के झूला सिवा लो, रसगुल्ला का पूरा दुकान आट जाई। तकिया के ओढ़ा के खोल ए सखी ढोड़िए में करेला बोल। अच्छा तो तकिए के ओढ़ा के खोल सखी या ढोड़िए में कर देता होल सखी। तो ए भौजी तो तू इहो बता दो कि वो ड्रिल मशीन से होल करेला कि लाड़ से होल करेला। ए सखी ढोड़िए में कर देता तेरा होल करे के तोहरा गाड़ी में तो उ होल कर दे तोहरा ढोड़ी। जब उ होल कैलक तो ओकरा के तू कैसे गाड़ी देत रहलू? कम करो, भगवान से डरो, भोसड़ी वालों, भगवान से डरो। भाई लोग आज की वीडियो यहीं समाप्त करतनी।
तो भाई लोग का पता तोहनी की वीडियो अच्छा लागल होई कि ना लागल होई, लेकिन अच्छा लागल होई तो लाइक जरूर कर दियो लोग। और भाई एक बात और बता दे भाई, तनी वीडियो शेयर कर लो भाई, गर्दा उड़ा तो गर्दा भाई के चैनल है। तो मिलेंगे फिर हमनी के नेक्स्ट वीडियो में, तब तक ला बाय।